अस्पताल में बाप पड़ल छे घर में सीरियस माँ। अस्पताल में बाप पड़ल छे घर में सीरियस माँ। अस्पताल में बाप पड़ल छे घर में सीरियस माँ। डॉक्टर बा भर्तियों न ले छे, डॉक्टर बा भर्तियों न ले छे। घुट घुट जीवैया भाई ऑक्सीजन खातिर, ऑक्सीजन खातिर कर रहल हमर पूरा परिवार छे। ऑक्सीजन खातिर कर रहल हमर पूरा परिवार छे। एम्बुलेंस के भाड़ा हमरा से मांगैया 20,000। एम्बुलेंस के भाड़ा हमरा से मांगैया 20,000। एम्बुलेंस के भाड़ा हमरा से मांगे 25,000। कहाँ से लबिए अतेक रुपैया, कहाँ से लबिए अतेक रुपैया। करिए कौन जोगार ऑक्सीजन खातिर, ऑक्सीजन खातिर कर रहल हमर पूरा परिवार छे। ऑक्सीजन खातिर कर रहल हमर पूरा परिवार छे। लाखों रुपैया में मिले छे नकली रेमडेसिविर। लाखों रुपैया में मिले छे डुप्लीकेट वैक्सीन। लाखों रुपैया में मिले छे नकली रेमडेसिविर। माए बाप के लाके सुनिल पल, माए बाप के लाके सुनिल पल। कटते कोना दिन ऑक्सीजन खातिर, ऑक्सीजन खातिर कर रहल हमर पूरा परिवार छे। ऑक्सीजन खातिर कर रहल हमर पूरा परिवार छे। कर रहल हमर पूरा परिवार